रक्षा मंत्री जी, जितना आप सोचो सो, मामला तो उसतै घणा ए मुश्किल सै। राजगुरु जी, आपनै भी बात का बतंगड़ बणा राख्या सै। एक दरबारी महाराज तै बार-बार इनाम पा जा सै, बस इसमें इतना गमगीन होण की के जरूरत सै? पीसे की तो कमी नहीं आपनै। आप कोन्या समझ सकते जो मेरे दिल पै बीत री सै। फेर अपणे दिल का हाल आपे बताओ राजगुरु। रक्षा मंत्री जी, यो जो तेनाली रामा सै ना, यो हर बार बेरा ना क्यूकर महाराज के उल्टे सीधे मामल्यां नै सुलझा ले सै। Our Maharaj न्यू समझै सै अक बस तेनाली के धोरै सारी अक्कल सै। म्हारे सिर में तै बस हवा भरी सै, हवा। जै उसमें अकल नहीं सै, तै वो महाराज के मसाइल का हल क्यूकर काढ़ ले सै? किस्मत, किस्मत सै उसकी, जिसा भी पासा फेंके सै, बस सूधा पड़ ज्या सै। फिर के करोगे इसे में? बाट। बाट? किसकी? मौके की बाट। मेरा भी बखत आवेगा, जब इसी चाल चालूंगा, इसी चाल चालूंगा कि इस तेनाली की चाल सदा ताईं बिगड़ जाएगी। हाँ। सेनापति। जी महाराज। तमनै एक काम करणा सै। आज्ञा दो महाराज। आप अपणे जासूसां के जरिए शांति नगर अर विजयनगर में जंग करवा दो। पर जासूसां के जरिए यो क्यूकर मुमकिन होवैगा महाराज? दोनों रियासतां के बीच शक पैदा कर दो। मतलब, दोनुआं नै एक दूसरे की नीयत खराब लागण लाग ज्या, पर इसतै हमनै के फायदा होवैगा? हम विजयनगर अर शांति नगर दोनुआं पै हम अपणा झंडा फहराणा चाहवां सां। मतलब, जब विजयनगर अर शांति नगर आपस में लड़कै अपणी ताकत गवा बैठेंगे, फेर? फेर हम जीतण आळे राजा की थकी होड़ फौज पै पूरा जोर ला के हमला कर द्यांगे। हाँ, तब विजयनगर अर शांति नगर दोनों म्हारे होवेंगे। राजगुरु जी। जी महाराज। हम देख रहे सैं अक पाछले कुछ दिनां तै तेनाली राम जी दरबार में हाजिर नहीं हो रहे सैं। के इसके बारे में कुछ बेरा सै आपनै? महाराज, इसमें सोचण की के बात सै? आप एक सिपाही नै तेनालीराम के घरां खंदा के असलियत का बेरा पड़वा ल्यो। हाँ, ठीक कह्या आपनै। ठीक सै, सिपाही को बुलाया जा। जी महाराज। महाराज की जय हो। तम तेनालीराम जी के घर जाओ। जी, के वो गेल आड़े ल्याणे सैं? हाँ, नहीं, नहीं, बस इतना पता करणा सै कि वे दरबार में क्यों नहीं आ रहे सैं। जो हुक्म महाराज। तेनालीराम जी, तेनालीराम जी। वे कोन्या सैं आड़ै, तीर्थ यात्रा पे जा रहे सैं। अच्छा, ठीक सै। जब आवैं तो कह दियो, कहियो के महाराज बूझै थे के तेनालीराम जी राज दरबार में क्यों नहीं आ रहे सैं। ठीक सै, कह दूंगी। रक्षा मंत्री जी, आज देख्या आपनै? के? जै दो दिन तेनालीराम दरबार में नहीं आया, तो महाराज का दिल दुखी होण लाग गया। हाँ। आज ताईं किसे और की इतनी फिक्र नहीं हुई उननै के सिपाही भेज्या उसके घरां। पर सिपाही उसके घरां भेजण की सलाह तो आपनै ए दी थी। मन्नै तै न्यू सोच के सलाह दी थी अक वो अपणे घरां आराम कर रह्या होगा अर मन्नै कुछ कहण का मौका मिल ज्यागा। आपनै न्यू क्यूकर सोच लिया अक वो आराम करता होगा? मन्नै बेरा सै वो दो-दो दिन ताईं खाट में पड़्या रह सै अर सबनै नीचा दिखाण की तरकीब सोचे जा सै। तेनालीराम बरगा अकलमंद माणस। अकलमंद मत कह उसनै। हाँ, हाँ, मेरा मतलब सै के तेनालीराम बरगा माणस सिपाही नै जाणन देगा अक वो लाम्बी ताण के सोण लाग रह्या सै? हाँ, यो तो मन्नै सोच्या ही नहीं। कमबख्त भीतर जरूर ठाठ तै आराम कर रह्या होगा अर सिपाही ताईं कहवा दिया अक वो तीर्थ यात्रा पै गया सै। इब के करोगे आप? के कर ल्यूंगा मैं? अरे बूझूंगा भरे दरबार में, किस तीर्थ पै गया था? महाराज की लाम्बी उम्र खातिर कुण सा यज्ञ करवाया उसनै? अर कित करवाया यज्ञ? किसनै करया यज्ञ? जब बेरा पाटेगा उस कमबख्त नै, मैं कोए भी मौका हाथ तै नहीं जाण दे सकता। हाँ। हाँ सेनापति, के खबर सै? के बात सै सेनापति, तू चुप क्यां ताईं हो गया? तेनालीराम। तेनालीराम? यो कौण सै? महाराज, यो वो माणस सै जो म्हारे इरादां पै पाणी फेर सकै सै। तो के वो सिपहसालार सै? ना हुजूर, वो विजयनगर का एक राज दरबारी सै। बस, तम उससे तै डरो सो? महाराज, डर तलवार तै नहीं होंता। फिर? हर अकलमंद आदमी तै डर होवै सै। हम थारी बात नै नहीं समझे। खास तौर पै उस आदमी तै जिसनै कई बै समझदारी तै अपणी तकदीर बदली हो। महाराज, मन्नै बेरा पाड़्या सै, विजयनगर शाही दरबार के कई दरबारी उसके कट्टर दुश्मन सै। के कह्या तमनै? विजयनगर शाही दरबार में उसके कई कट्टर दुश्मन सैं? वे हर बार तेनालीराम नै बर्बाद करण की साजिश करते रह सैं, पर हर बार तेनालीराम उनके इरादे नाकाम कर दे सै। अर इसकी गेल विजयनगर महाराज तै इनाम भी पा ले सै। तम तावळे से विजयनगर जाओ अर उसके दुश्मनां तै मिलो। विजयनगर के शाही दरबारियां तै मिलूं? मैं इसका मकसद नहीं समझा। याद राखो, दुश्मन का दुश्मन दोस्त हो सै। वो तै ठीक सै, पर म्हारा मकसद तै तेनालीराम नै बर्बाद करणा सै। अर इसकी राह तेनालीराम के दुश्मन तमनै अपणे आप पै बतावेंगे, या फिर तम उननै बताओगे, क्योंकि तेनाली उनका भी दुश्मन सै अर म्हारा भी। जब दोनों मिलके सोचांगे, तै जरूर हमनै मंजिल मिलेगी। तम आज विजयनगर खातर रवाना हो जाओ। जी महाराज। महाराज की जय हो। महाराज, एक सिपाही आप तै मिलणा चाहवै सै, पर महाराज, वो अपणा नाम नहीं बता रह्या। फेर के कहवै सै? यो ए के उसका नंबर सै, नाम नहीं। के नंबर सै उसका? नंबर 88। उन्हें भेज दो। जो आज्ञा। महाराज की जय हो। आओ, आओ। के कुछ खास खबर सै? महाराज, शांतिनगर के महाराज विजयनगर पै हमला करण की तैयारी कर रहे सैं। ठीक सै। तम शांति नगर में फौजी इलाके के लवै धोरै रहो। जो हुक्म महाराज। ज्यूकर कोई फौजी हरकत हो, हमनै जब्बै खबर द्यो। इसा ही होगा महाराज। रक्षा मंत्री को बुलवाया जा। जी महाराज, मैं अंदरूनी हिफाजत खातर अपणे फौज अर दरबार के सब रुतबे के लोगां पै नजर राखण खातर खास जासूसां नै हुक्म जारी कर द्यूं सूं। हाँ, अर देखिए कि कौण बड्डे रुतबे का आदमी किस तै मिलै सै। जी महाराज, यो भोत जरूरी सै, क्योंकि बगैर किसे अंदरूनी मदद के किसे बाहर आळे खातर हमले की सोचणा ए गलत सै। हमनै न्यू याद राखणा सै कि गद्दार हर दौर में अर हर रियासत में होए सैं। बस होशियार रहणा सै। अर हाँ, एक और बात। वो के महाराज? इस खबर की सच्चाई की जांच पड़ताल भी कर ली जा। कदे या खबर गलत तो नहीं सै? जी महाराज। अर फौज नै जल्दी तै जल्दी लड़ाई खातर त्यार होण का आदेश दिया जा। इसा ए होगा महाराज। यो आप के कह रहे सो सेनापति? मेरी खबर बहुत पक्की सै महाराज। विजयनगर की फौजां ताईं जंग खातर हरदम तैयार रहण का हुक्म दिया गया सै। लाव लश्कर तैयार करे जाण लाग रहे सैं अर रसद भी कट्ठी करी जाण लाग रही सै। हैरानी सै, हैरानी सै हमनै महाराज कृष्णदेव राय की सोच पै। महाराज, इसमें हैरानगी की कोई बात कोन्या। सदियां तै एक बादशाह दूसरे बादशाह पै अर एक रियासत दूसरी रियासत पै कब्जा करण ताईं हमले करते रहे सैं। आप ठीक कहो सो, न्यू तै या जंग म्हारे पै थोपी जा री सै, पर हम इसका इसा जवाब द्यांगे अक महाराज कृष्णदेव राय फेर कदे शांति नगर कान्या आंख ठा कै नहीं देख सकेंगे। कती महाराज, विजयनगर की ईंट तै ईंट बजा दी जाएगी। तो ठीक सै, जंग की तैयारी शुरू कर दी जा। जो आज्ञा महाराज। तो फेर महाराज का के नजरिया सै? महाराज नै कही सै। अरे बोल भी। या राज की बात सै। ठीक सै, फेर अपणे धोरै राख अपणा राज। महाराज नै कही सै अक सब दरबारियों अर खास ओहदेदारां पै नजर राखी जा। कोए जै अनजाण आदमी तै मिलता पाया जा या कोए सरहद के आसपास आवै जावै, तै उन ताईं बताया जा। मिल गया मौका, जिसनै मैं ढूंढूं था। किस मौका? काल देखिए दरबार में मौके का फायदा ठाणा किसनै कह सैं, हाँ। तै के आपनै इस खबर की जांच पड़ताल कर ली सै कि शांति नगर की फौज विजयनगर पै हमला करण की तैयारी कर रही सै? जी महाराज, या खबर सही सै। तै हमनै भी तैयारी शुरू कर देणी चाहिए। जरूर, पर। पर के? पर एक खबर और भी सै। या दूसरी खबर के सै? या खबर मैं जान बख्शी के वादे के पाछै ही दे सकूं सूं। जान बख्शण के वादे के बाद ए बात कर सको सो, इसी के बात सै? क्योंकि इसका ताल्लुक आपके एक चहेते दरबारी तै सै। जै इसा सै तै आप तावळे बताओ, रियासत के मामले में कोई भी प्यारा नहीं होता। महाराज, हमनै खबर मिली सै के पिछले दिनां तेनालीराम जी शांति नगर गए थे। मेरा मतलब सै जब म्हारे ताईं बताया गया था अक वे तीर्थ यात्रा पै गए सैं। तै के तेनालीराम शांति नगर के महाराज की गैल मिल गया सै? इसा तै हम सपन्यां में भी नहीं सोच सकते। पर जै इसा सै, तै वो उन्नै म्हारे सारे भेद दे सकै सै। सारे, सारे भेद। सिपाही। जी। तम इब्बे तेनालीराम के घर नै जाओ अर उसनै तुरंत अपणी गैल आड़ै राज दरबार में हाजिर करो। जो आज्ञा महाराज। आपनै या खबर, या तेनालीराम आळी, कित तै मिली? महाराज, मेरे ताईं एक दो व्यापारियां नै खबर दी थी, जिनका शांति नगर के व्यापारियां गैल भी कारोबार चाल्लै सै। फेर तै खबर साच्ची होगी। हमनै तेनालीराम तै या उम्मीद नहीं थी। तेनालीराम जी, तेनालीराम जी। डट जा भाई, आऊं सूं। तेनालीराम जी, आप ताईं महाराज नै इब्बे बुलाया सै। इब्बे? जी। आज इसा के हो गया अक महाराज नै मेरे ताईं न्यू बुलाया सै? जरूर कोई खास बात सै। किते राजगुरु नै कोई चाल तै नहीं चाल दी? चलो, देखांगे। चलो, चालां सां। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। यो बीरबल बरगा स्याणा सै, सबका जाणा पिछाणा सै। एंडी करतब यो दिखा रह्या सै, सबका ज्ञान बढ़ा रह्या सै। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। रोज रोज यो आ रह्या सै, देवल ने दिखा रह्या सै। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा। तेनाली रामा, तेनाली रामा, तेनाली रामा।